हेलो संगवारी हो, welcome to my vlog. तो संगवारी हो, आप सब्बो झन ला जोहार, प्रणाम, नमस्कार मोर तरफ से। कैसे हो आप मन ह? आशा करत हव सब बने बने हो, स्वस्थ मस्त हो, महू बने बने हवो। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है, मोर गाँव म लगे हे राजिम के मेला। मेला भराए रहिस संगवारी, तो वही ला हमन देखे बर आए रहे हवन। अउ कैसे नहीं आतेन, अपन गाँव के मेला भराए, तो मस्त मैं ऑफिस के बाद जल्दी से घर आ गए। अउ अभी अपन संगवारी मन करा जात हव मेला देखे बर। अउ ये देखो संगवारी, बाहर से राजिम मेला के नज़ारा कुछ ऐसे हे। तो चलो आज आप मन ला मोर संग मेला घुमात हव। राजिम माघी पुन्नी मेला के नाम बदल के राजिम कुंभ कल्प हो गए संगवारी हो। अउ अब नाम के साथ साथ जगह घलो चेंज हो गए हवे। अउ एकरा अब चैबांधा में मेला भराथे, राजिम के जो मैदान हे सब उहाँ नहीं भराए। तो आप मन ह जेन मन भी राजिम के नो हो, दूसर जगह के हरो, अउ राजिम के मेला ला मेला ग्राउंड करके सर्च करके आथो गूगल ले, तो आप मन पुराना वाला में जगह में मत जाहू, नया मेला ग्राउंड ऐसे सर्च करू, तब आप मन ला ये वाला जगह ह मिलही संगवारी हो। सदाबहार। आज तो मोर संगवारी मन पूरा मेला झूले बर, सॉरी, मेला में झूला झूले बर ही आहे। अउ सबले पहले ओमन ह गिस ए वाला झूला म। अभी झुलबो वाला झूला में संगवारी हो। आहू तो एक साल पहले महू एमे घुस जात रहे हो, पता है? अब ये संगवारी एमे घुस जाही, बट मैं नहीं घुस सको। एक साल पहले मैं घुस जात रहे हो। और फिर हमार बारी नहीं आई संगवारी हो। फिर से लाइन लगा है। गाड़ी बार, मारुति कार और मोटरसाइकिल का हंगामा दिखेंगे। मेला में मोर हर साल के उद्देश्य यही रथे कि ए साल जो भी नया झूला आही, ओमे झूलना है। तो ए साल ए वाला झूला नया आए रहिस संगवारी, पिछले बार ओ वाला झूला नवा आए रहिस, लेकिन ओमे हालत खराब हो जाथे संगवारी, मत झूलू। ए वाला में एक बार झूलू, ये ज्यादा डरावना नहीं रहिस हेबे, त एमे मैं झूले हूँ। चलो। तो फाइनली अभी बैठ चुके हैं हम ना, तो अभी देखो कितना मजा ही तेला। अतना डर नहीं लगे, काबर कि ये उल्टा पुल्टा नहीं हो, वो वाला में हालत खराब हो जाती है। बस मैं चढ़े नहीं पात रहे हूँ मैं। अभी बिकट मजा आने वाला है। मैं तो तैयार हूँ खतरा। अरे मेरा चप्पल गिर जाएगा तो क्या होगा? उठा लेंगे चप्पल, इसीलिए मैं जूता पहन के आई थी। पिछले बार ना मेरा चप्पल गिर गया था। झूला झूले के बाद अभी हमन आ गे लड़की मन के पसंदीदा सामान के। जे चीज मोला सबसे ज्यादा अट्रैक्ट करथे। एक बहुत सुंदर सी दिखाऊं आप मन ला, ये देखो, ए साल राजिम मेला में सबसे सुंदर चीज जो है ना, वो ये हरे, वैष्णो देवी माता के दरबार लगे संगवारी हो। मात्र 50 रुपये टिकट में आप मन ला एकदम साक्षात स्वयं न वैष्णो देवी माता के दर्शन करे बर मिली। तो मैं तो जात हूँ, चलो आप मन ला भी अंदर से दर्शन करात हूँ। जय माता दी। संगवारी हो, अभी हमन जात हन वैष्णो देवी दर्शन करे बर। ए करे बाण गंगा, जहाँ वैष्णो देवी हा धनुष से वो करे रहिसे। बार बार से। शुद्ध हो गए। शुद्ध हो गए। चरण पादुका हे संगवारी हो एकरा। संगवारी कितना सुघर सजावट करे हे, एकदम माता रानी के दरबार जैसे असलियत में ना वैसे ही। थोड़ा दूर जाते ही आप मन ला एकर चरण पादुका के दर्शन होही। और जैसे माता रानी के दरबार में जो जो है ना वैसे ही यहाँ पे स्थापित करे गे हे बजरंग बली। तो बजरंग बली के दर्शन करे हैं, तन आगे जाके हमन ला अर्धकुंवारी माता के दर्शन होही। ए साल के मेला में सबसे सुघर चीज वैष्णो देवी। संगवारी हो, हमन ह वैष्णो देवी नहीं जा रहे, तो वैष्णो देवी माता खुद हमर राजी में आए हे, एकरे साथ। मोला तो बहुत मजा आइस संगवारी, बिकट। सच्ची में सिरतोन में बताओं, वैष्णो देवी माता के दर्शन जैसे लोगन मन बताथे ना, वैसने ही लगिस मोला एकदम। तो सच में इतना आसान रहतिस ना माता के दर्शन करना, तो का ही बात होती। फिर मैं करा देखो कि आप मन 2 मिनट ऐसे लटको और 1000 रुपया जीतो। वाह। वाह नहीं संगवारी, 2 मिनट केहे के सिरतोन में बिकट टाइम होथे, 2 मिनट। इतना देर ले लटके रहिस बेचारा भैया ह, 1 मिनट 19 सेकंड तक लटके रहिस, ओकर बाद आखिर में ओकर हालत खराब हो ही गे। थोड़ा आगे बढ़े त एकरा भूत बंगला दिखिस, मोर भाई के प्रजाति के इंसान मन इहाँ का करत हे समझ नहीं, तो मैं अंदर नहीं घुसे। रायचोली मड़ई मन में तो रथे दा। हाँ, चारों झन के लिए बने हैं। मड़ई मन में रथे इसने, सही में। अब मड़ई में गाँव में एकरे बर अब्बड़ भीड़ रथे, मनमाने से। हम इयरिंग की दुकान से ज्यादा इसमें इंटरेस्टेड है संगवारी हो, मोला ये सब चीज ज्यादा पसंद आती है। क्या करेगा? दादा देखो, डिजाइनर डिजाइनर की रिंग आहे बे। आदमी मन तो डबल मुंह वाला होवत हे, आजकल की रिंग मन घलो दो मुंह वाला हो गे संगवारी हो। 100 रुपये का। इसमें क्या इंटरेस्टिंग है? तो क्या हो गया इसमें? अच्छा है। अच्छा। बस लाइट बस जलेगा। अरे वो चल रहा है ना कुछ। साउंड भी है। अच्छा, बोलता है क्या? साउंड भी है, की रिंग है, और क्या होता है? अच्छा। 50 रुपये का है। अब एमे प्रोजेक्टर दिखथे ना? हाँ। ये भी अच्छा, देखो इसमें अच्छा अच्छा बना है। हाँ। इसमें बेल है करके मैं इसको ली। इसमें बेल है, देखो। हाँ। ये दखरूट का बाप है क्या? अच्छा, अच्छा, ऐसा लकड़ी है ना? और ये कितना? लइका मन के खिलौना। अरे ये भी अच्छी है, ये वॉलेट वाला। हाँ। देखो गाइस, फाइनली हमर सैलरी के अकॉर्डिंग सुंदर है, बट इसमें क्या रखूँ? ले खींच। दे, हमन इनको संग संग। फिर तो ये खिलौना के बाद ये दूसरा चीज अट्रैक्ट करइया ये खऊ मन हरे संगवारी हो, रंग रंग के चटर पटर खट्टा मीठा अलग गोली। अबे देखो रामपुरी चाकू, एकर धार तो मोर जुबान से भी ज्यादा तेज ही लागत हे संगवारी हो। एकर मस्त सब्जी काट काट के दिखात रहिस हे, लेकिन मोला समझ नहीं आय कि मैं करा कोनो खरीदथे भी। फिर मैं मोला मेला में घूमत घूमत एकरा एक ठन दुकान में मोर बहिनी दिख गिस। मेरी बहन है, छोटी वाली। क्या बोला तूने? मेरी बहन है, छोटी वाली। 80 का है। बोलो ना। मस्त यार, मैं क्या है वो? पंखा। फ्री का हवा। लेकिन 50 रुपए का वो। 50 रुपए का। मेरे बाप जी। रिक्शा ले लो का? मगर पंखा नहीं है। हाँ, हाँ, है। बिना लाइन वाला। अरे, हमर प्रोजेक्टर दिखात हे करा। चलो। चलो। यही बाजा लगाबो तो शादी में। यही बाजा लगाओ शादी में। रुमाल नहीं। अब यही चढ़ के आबो। यही चढ़ के आबो। हाँ, ले चल। ए दे मस्त वाला गाड़ी संगवारी हो। फिर एकरा खाए पिए दुकान में मोर संगवारी ह एक पाव कुछ लिस हे, त ओ लेत रहिस हे, त फुल कॉन्फिडेंस के संग में दू ठन केला चिप्स ल उठा के खा के, अउ एकरा चश्मा ला पहिन के रेड पूछ के निकल गेंव। 100 रुपये, 200 रुपये, 100 रुपये, 100 रुपये। इंडियन खा लो, इंडियन तो ऐसे कुछ है ही नहीं, इंडियन। फिर मेला म जाए के बाद, दो झूला झूले के बाद दूसरा चीज लगथे खाए पिए के शौक। भूख लागत रहिस, तेकर हमन खाएन पाव भाजी संगवारी हो। हमर संगवारी मन ह आए रहिस झूला झूले बर, त ओकर बाद ओ वाला झूला झूले के बाद हमन दूसरा झूला झूलेन, फिर ओमन ह ए वाला अउ झूला झूले। चलिए आइए, वर्ल्ड जुरासिक पार्क में अपने बच्चों अरे, अरे, पीछे टकरा जाएगा। बेहतरीन सेल्फी का मजा। एकरे मन के बने संगवारी हो। बैठोगे? डूब जाएगा। नहीं डूबेगा। कैसे गुड़िया, मजा आ रहा है? अपने बच्चों को बिठाएं और ले बेहतरीन सेल्फी का मजा। World Jurassic Park. चलिए आइए। संगवारी हो, मोर संगवारी गुरुजी बन गए हैं अब। अउ एकर संगवारी मन ह बड़ दिन बाद मिलिस हे, इही बहाना में लट्ठी ला पहली मोर सन घूमे ला आए, अब देख ले, अब नहीं आए। Subscribe, share, guys. चलो जात हन। फिर आखिरी में हमन ए वाला झूला झूले संगवारी, सबसे खतरनाक संगवारी हो। अउ एमन तो आज पूरा झूला झूले बर ही आइस, चार ठन झूला झूले एमन पूरा आज। फिर आखिरी में जात जात बहिनी ह दिखिस हेबे, अउ यहू मन ला पैसा दे दे करे संगवारी, बिकट मेहनत करथे एमन ह। दो ठो दे दो, दो ठो। इसको दो ठो दे दो। हाँ। तो फाइनली घूम घुमा के, धुर्रा उर्रा खा के, धक्का खा के, अभी हो गए संगवारी हो जाए के बेरा। चलो जाथन, मिलथन नया ब्लॉग में। टाटा। देखो कैसे हो गया। संगवारी दीदी जी मन घलो आए हे दे। क्रिकेट ला मारे दादा है। ये वाला मर गई थी। ये वाला में झूले हस? अउ पिछले साल में ये वाला में झूले रहे हो, ये बताओ। आज तुमन पूरा मैचिंग मैचिंग कैसे पहने हो? Happy family. ये आज पहने थे। अरे हाँ, ये तो महू करिया पहने हो। सुरताच नहीं आत रहिस हे बे। महू करिया पहने हो, पूरा ब्लैक ब्लैक। ये दे संगवारी हो, पूरा ब्लैक ब्लैक पहन रहे हैं ना हमन। सब झन मैचिंग मैचिंग पहने हन। करिया रात है। करिया रात। रात तो करिया हर दिन रथे। बाय मौसी, बाय मीठा। टाटा। टाटा। बाय। बाय और आना। नया ब्लॉग में जाओ जाओ, वीडियो लाइक कर दो संगवारी हो, टाटा।